फैसल आबाद में ईद उल फितर मजहबी जोशो जज्बे से मनाई जा रही है। डिवीजन भर में नमाज ईद के सैकड़ों छोटे बड़े इज्तिमात, शहरों और कस्बों की मसाजिद, ईदगाहों और खुले मुकामात पर नमाज ईद की अदायगी। उम्मत मुसलमा की मकबूजा कश्मीर और फलस्तीन की आज़ादी के लिए दुआएं। सिटी न्यूज़ नेटवर्क की अहलियान फैसल आबाद को ईद उल फितर की मुबारकबाद। फैसल आबाद की मरकजी ईदगाह मॉडल टाउन में नमाज ईद उल फितर का इज्तिमा। चेयरमैन जोनल रुयत हिलाल कमेटी मुफ्ती ज़िया मदनी ने खिताब दिया। जामे मस्जिद अल याकूब फैसलाबाद में ईद उल फितर की नमाज अदा की गई। मरकजी इमाम बारगाह अज़ार खाना शबीर में नमाज ईद उल फितर में मोमिनीन की कसीर तादाद में शिरकत। फैसलाबाद में सूबाई सदर मुस्लिम लीग नून राना सनाउल्लाह के डेरे पर नमाज ईद उल फितर का इज्तिमा। राना सनाउल्लाह, राना अहमद शहरियार और सेक्रेटरी जनरल मुस्लिम लीग नून मियां ज़ियाउर रहमान समेत सियासी और समाजी शख्सियात की शिरकत। साबिक वज़ीर मुमलिकत पानी और बिजली आबिद शेर अली ने अपने वालिद शेर अली के हमरा नाज़माबाद खालिद पार्क में ईद की नमाज अदा की और हल्के के लोगों से मुलाकात भी की। लीगी रहनुमाओं ने पूरी कौम को ईद उल फितर की मुबारकबाद दी। मेरी तरफ से पूरे पाकिस्तान की कौम को ईद की खुशियाँ मुबारक हो। ईद उल फितर का दिन, खुशी का दिन जो है वो मना रहे हैं। सबको दिली मुबारकबाद। और इस मुबारक दिन के हवाले से अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला हमारी मुश्किलात को आसान करे। फ़लस्तीन के मुसलमानों को बदतरीन जुल्म जो इस वक्त उनके ऊपर ढाया जा रहा है उससे निजात दिलाए, उन्हें आज़ादी नसीब करे। झंग में MBA हाई स्कूल, रेल बाजार और चर्च ग्राउंड में नमाज ईद उल फितर का इज्तिमा। मुस्लिम लीग नून के जनरल सेक्रेटरी आसिफ ढंडी, MNA शेख वकास अकरम शरीक। हक नवाज शहीद अहरार पार्क में नमाज ईद उल फितर की अदायगी। मौलाना मसरूर नवाज झंगवी और चीफ ऑफिसर म्यूनिसिपल कमेटी आदिल रांझा और दीगर अहम शख्सियात की शिरकत। इमाम बारगाह कैसर हुसैन झंग में नमाज ईद उल फितर की अदायगी। मुल्क की सलामती और इस्तेहकाम के लिए खुसूसी दुआएं। चिन्योट की जामे मस्जिद रेस्ट हाउस में नमाज ईद का इज्तिमा। डिप्टी कमिश्नर मोहम्मद आसिफ रजा, एडिशनल डिप्टी कमिश्नर अल्ताफ अंसारी और असिस्टेंट कमिश्नर इशफाक अहमद ने नमाज ईद उल फितर अदा की। चीफ ऑफिसर जिला कौंसल मोहम्मद फयाज, स्टाफ और दीगर ने नमाज ईद अदा की। जामे मस्जिद तकवी म्यूनिसिपल कमेटी में सदर चैम्बर दानिश नईम फखरी, लीगी रहनुमा फहद नईम ने नमाज ईद अदा की। इस्लामिया कॉलेज ग्राउंड चिन्योट में ईद उल फितर की नमाज अदा की गई। टोबा टेक सिंह की मस्जिद अवेसिया सब्सिमेंटी रोड में नमाज ईद उल फितर का इज्तिमा। साहबजादा मोहम्मद अदनान नक्शबंदी ने नमाज ईद पढ़ाई। कमालिया की ईदगाह खैरा शहीद में ईद उल फितर की नमाज का इज्तिमा। गोजरा मुतहिदा जमीयत अहले हदीस के ज़िले सदर मौलाना एहसान आलम ने नमाज ईद पढ़ाई। लालिया, भवाना, जामियाबाद, अमीनपुर बंगला और गिरदोनवा में नमाज ईद के इज्तिमाआत। बच्चों बड़ों सभी ने ईद के इज्तिमा में शिरकत की। फैसलाबाद, झंग, चिन्योट और टोबा टेक सिंह में नमाज ईद की अदायगी के बाद शहरियों ने कब्रिस्तानों का रुख कर लिया। शहरी अपने प्यारों की कब्रों पर फातह ख्वानी और चादरें चढ़ाई। कमालिया के कब्रिस्तान में आए शहरियों का कहना है ईद के मौके पर अपने प्यारों की याद सताती है। साबिक लीगी MPA महर हामिद रशीद के डेरे पर ईद मिलने वालों का रश। साबिक लीगी MPA महर हामिद रशीद का कहना था कि ईद का दिन हल्के की आवाम के साथ ही मनाते हैं। हमारा मकसद वोटर्स की खुशी में शरीक होना है, उनके मसाइल सुनकर हल करना है। उस्मा जुबी और साबिक टाउन नायब नाज़िम राजा मनान के घर मेहमानों की आमद। उस्मा जुबी राजा कहती हैं खुशियों का मौका अपनों के साथ मनाएंगे और नाराजियों को दूर करेंगे। MP अमजद अली जावेद के घर कारकुनों की आमद। मेंबर असम्बली ने कारकुनों में मिठाई और मशरूब तकसीम किया। इलेक्शन ऑफिस में भी शहरियों से ईद मिली। फलस्तीन और कश्मीर में मुजालिम पर अफसोस का इजहार। डिविजनल सदर नून लीग हाजी अकरम अंसारी नमाज ईद की अदायगी के बाद अहलियान हल्का से ईद मिलने चले गए। कहा ईद उल फितर एहसार का नाम है, इस मौके पर मुस्तहिक अफराद को याद रखना जरूरी है। सेंट्रल चेयरमैन पायमा कैसर शम्स गुच्छा के घर अजीज़ व अकारब की आमद। पाए, चने, ऑमलेट और
میٹھے میں سوئیوں سے مہمانوں کی توازے کی۔ کماریہ میں عید الفطر کے پہلے روز کارکنوں کی فتیانہ ہاؤس آمد۔ ریاض فتیانہ اور اشفیہ ریاض کو عید کی مبارکباد۔ ریاض فتیانہ نے گلاب جامن اور برفی سے کارکنوں کا منہ میٹھا کروایا۔ ڈپٹی کمشنر عبداللہ نیئر شیخ کا ڈسٹرکٹ جیل کا دورہ۔ چھوٹے جرائم میں ملوث قیدیوں کی سزا میں 1 ماہ کی معافی کا اعلان۔ قیدیوں میں عید تحائف اور مٹھائیاں تقسیم۔ ڈپٹی کمشنر عبداللہ نیئر شیخ کا چائلڈ پروٹیکشن کا دورہ۔ بے سہارا بچوں کے ہمراہ عید کا کیک کاٹا۔ عبداللہ نیئر شیخ نے بچوں میں تحائف بھی تقسیم کیے۔ عبداللہ نیئر شیخ کا اولڈ ایج ہوم کا بھی دورہ۔ مقیم مرد و خواتین میں عیدی تقسیم کی۔ ڈی سی اور ڈی پی او ٹوبہ ڈسٹرکٹ ہسپتال مریضوں کی عیادت کو جا پہنچے۔ مریضوں کی عیادت اور طبی سہولیات کا جائزہ۔ ڈسٹرکٹ جیل اور دارالامان کا بھی دورہ۔ علماء کرام بھی عید کی خوشیوں میں پیش پیش۔ مولانا زاہد محمود کاظمی نماز کے بعد اہل علاقہ سے عید ملے۔ عید کا دن خوشیاں بانٹنے کا ہوتا ہے۔ آستانہ عالیہ محدث اعظم پر مریدین اور عقیدت مندوں کی آمد۔ صاحبزادہ پیر فیض رسول حیدری رضوی نے اپنے مریدین اور عقیدت مندوں سے ملاقاتیں کی اور عید کی مبارکباد دی۔ عید کی نماز کے بعد شہریوں کے عزیز و اقارب کے گھر آمد۔ خواتین نے کچن ڈیوٹی سنبھال لی۔ کھانے بنانے میں مصروف۔ کہتی ہیں گھر والوں کی فرمائش پوری کر رہے ہیں۔ دن بھر سیر سپاٹوں کے بعد پرتکلف کھانے۔ فیصل آباد میں ملنے ملانے کا سلسلہ جاری۔ کھابے تیار۔ شہری کہتے ہیں اپنوں کے ساتھ کھانے سے کھانوں کی لذت بڑھ جاتی ہے۔ عید کا لطف دوبارہ کرنے کے لیے چنیوٹ کے شہری فوڈ سٹریٹس پر پہنچ گئے۔ شہری تکہ، کباب، شاورما اور برگر کھانے میں مصروف۔ کسی کو میٹھا پسند تو کوئی اسپائسی کھابوں سے لطف اندوز ہونے لگا۔ ٹوبہ ٹیک سنگھ کے شہری بھی فوڈ پوائنٹس پر موجود۔ شہری باربیکیو اور پیزا سمیت دیگر کھابوں سے لطف اندوز ہونے لگے۔ چنیوٹ پولیس لائنز میں افسران و اہلکاروں کے لیے کھانے کا اہتمام۔ ڈی پی عبداللہ احمد نے اہلکاروں کے ہمراہ کھانا کھایا۔ سیکیورٹی انتظامات پر اہلکاروں کو شاباش بھی دی۔ عید کا پہلا روز باغ جناح میں رات کو دن کا سما۔ فیصل آباد کی بڑی تعداد تفریح کے لیے باغ جناح پہنچ گئی۔ بچے جھولے جھولنے اور بڑے کیمپ لگانے میں مشغول۔ عید کے موقع پر شہریوں کی خوشی دیدنی۔ عید الفطر کے موقع پر جھنکے شہریوں نے پارکس کا رخ کر لیا۔ بچے بڑے سبھی عید کی خوشیاں منانے میں مصروف۔ عید کے رنگ اپنوں کے سنگ۔ میٹھی عید کا پہلا روز۔ فیصل آباد میں شہریوں کا عزیز و اقارب سے ملنے کا سلسلہ جاری۔ فیصل آبادیوں نے عید کے پہلے روز بیکریوں کا رخ کر لیا۔ کیک کے ساتھ مٹھائیاں خریدنے میں مصروف۔ اور فیصل آباد کے سنیما گھروں میں عید کے پہلے روز رش۔ شہری دوستوں اور فیملیز کے ہمراہ فلمیں دیکھنے کے لیے گئے۔ پاکستانی فلموں سے لطف اندوز۔